क्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये यस्य धृतवक्त्राद्या वर्षाद्या वर्षतं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये व्यासं वचट्टनद्धारं ते बौत्रमत्मजं पराशरात्मजं वन्दे सुखदातं तपोनिधिं व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वाजिष्ठाय नमो नमः अविकाराय शुद्धाय निध्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्म संसार बन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे ओम नमो विष्णवे प्रभविष्णवे श्री वैशंभाय नमोवाच शुद्धा धर्माशेषेण भावनानि च सर्वदा उदिश्रस्सान्दनवं पुनरेवाभ्यभाषत युधिष्ठिरोवाच किमेकं देवतं लोके किं वापेऽहं परायणं तुवन्दकं कमलचन्द्र प्राप्नुयुर्मानवासुभं को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मदः किं सवन्मुच्यते हिन्दुर्जन्म संसार बन्धनात् श्री भीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवम् अनन्तं पुरुषोत्तमं त्वन्नामकस्वेन पुरुषः सततोत्थितः तमेव चार्ये नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायं सुवर्णमस्यं च यजमानस्तमेव च अनादिनितनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं सुवन्नित्यं सर्वदुःखादिको भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवं येषमे सर्वधर्माणां धर्माधिपतमामदः यद्भक्त्या पुनरीकाक्षं तवैरक्षे नरः सदा परमं यो महत्तेज परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्म परमं यपरायणं पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानां यो यपिता यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादिदाभिमे यस्मिन् च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णोर्नामसहस्रं मे शृणु पापयामखं यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिचितानि तानि वक्ष्यामि भूतये ऋषिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः छन्दोनिष्टुप्तदा देवो भगवान् देवकीसुतः अमृतांशुद्भवो भानतितनन्तरः स्वामासामगस्सामं निर्वाणं भेषजं विशके अमृतांशुद्भवो अमृतांशुद्भवो बीजं कर्तिर्देवकीनन्दनः स्वामाहृदयं तस्य साङ्गध्ये विनियुज्यते विष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैर्घ्यां तं नमामि पुरुषोत्तमं अस्य श्रीविष्णोर्द्विसहस्रनामस्तोत्रस्य श्रीवेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्टुप्छन्दः श्रीमहाविष्णुपरमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतांशुद्भवो भानुरितिबीजं देवकीनन्दनः सृष्टेति शक्तिः उद्भवक्षोपनो देवगिरि परमो मन्त्रः सङ्गविनन्दकी चक्रीतिकीलकं सारङ्गधन्वागधाद्रेध्यस्रं अधाङ्गवाणरक्षोप्येति नेत्रं त्रिसामासामगस्सामेति कवचम् आनन्दं परब्रह्मेति योनिः विदुःसुदस्सनकाले युदिग्धन्तः श्रीविश्वरूपैति ध्यानं श्रीमहाविष्णुप्रीत्यर्थे श्रीसहस्रनामजपे विनियोगः ध्यानं क्षीरोदन्वत्प्रदेशे सुजिमनिविलसत्सैकते मौतिकानां मालादुग्धातनस्तस्फटिकमणिभैर्मौतिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरभ्रैरभ्रैरुपरिविजितैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्दीनः पुनीयादरिणयकदा शङ्खपाणिर्मुकुन्दः भूभादव्यस्य नाभिर्विदस्वसूर्यकृचनेत्रे कर्णावासाधिरोधौर्मुखमभिदग्नो यस्य वाक्तेयमब्धिः अन्धस्तं यस्य विश्वं सुरनरकः गोभोगि गन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यं यदेतं त्रिभुवनवपुषं विष्णुमेशं नमामि ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी हृद्धानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं वेदकौशेयवासं श्रीवत्सांगं गौरवोद्भासितं
साङ्गं पुण्यो वेदं पुण्डरीकायदाक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं नमः समस्तभूतानामादिभूताय भूपृते अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे सशङ्खचक्रं च किरीटकुण्डलं सभीतवक्त्रं सरसीरुवेक्षणं सकारवक्षस्तरसोऽविकौस्तवं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमम्बुदश्याममायदाक्षमाङ्कुरं चन्द्रानं चतुर्भागं श्रीवत्साङ्गितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यां सहितं श्रीकृष्णमाश्रये। ॐ विश्वस्मै नमः। विश्वं विष्णुर्वशकारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतजद्भूतवृद्भावो भूतात्मा भूतपावनः भूतात्मा परमात्मा मुक्तानां परमागतिः अव्ययपुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षरैव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्थानुभूतादिनिधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः स्वयंभूः शम्भुरादित्यपुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता दातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो अमरप्रभु विश्वकर्मा मनुस्पष्टा स्तविष्टस्तविरो ध्रुवः अग्राह्य शाश्वत कृष्णो लोकिदाक्ष प्रदत्तनः प्रभूत श्रीगुत्थाम पवित्रं मंगलं परम् ईशान प्राणद प्राणो श्रेष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी दण्डी मेधावी विक्रमक्रमः अनुद्धमो दुरादर्श कृतिज्ञ कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजापवः अखः संवत्सरो व्याल प्रत्यः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादिरच्युतः वृषादविरमेयात्मा सर्वयोगविनिष्ठुतः वसुर्वसुमना सत्य समात्मा संविदः समः अमोघ पुण्डरीकाक्षो विश्वकर्मा विशारदिः रुद्रो बहुशिरा बभ्रो विश्वयोनिः सुशिश्रवाः अमृतशास्पदस्तानुर्वरारोहो महातपः सर्वगः सर्वविद्वानुर्विश्वक्षेनो जनार्दनः वेदो वेदव्यङ्गो वेदाङ्गो वेदविकविः लोकाध्यक्षसुराध्यक्षो धर्माध्यक्षकृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंश चतुर्भुजः राजष्णुर्भोजनं भोक्ता सकृष्णुर्जगदाद्यः अनको विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः उभेन्द्रो वामनभ्रांसुरमोहः सुधिरोर्जितः अमृतसङ्कसर्गोदितात्मा नियमो यमः हेभ्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधुः अधीन्द्रियो महामायो महात्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिः महाद्युतिः अनिर्देशो श्रीमान् अमे आत्मा महाकृते महेश्वासो महीवर्ता श्रीनिवासः सदाङ्गतिः अनिरुद्धो रानन्दो गोविन्दो गोविदाम्बतिः मरीचितमनोहंस सुवर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सदा पद्मनाभः प्रजापतिः अमृतः सर्वजगत्सिंहः सन्दाता सन्तिमान् स्थिरः अजो दुर्मशस्तास्ता विसुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमोदामः सत्यः सत्यपराक्रमः निमिषो निमिषश्रति वाचस्पतिरुदारति अग्रणीर्ग्रामणे श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्ता विश्वात्मा सहस्राक्षः सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः संभ्रमर्दनः अघः संवर्धको वग्निरणिनो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वविभुः सत्कर्ता सत्कृतसाधो जन्नुर्नारायणो नरः संज्ञेयो प्रमेयात्मा विशिष्टः सृष्टगस्सुजिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधनः वृषाय वृषभो विष्णुर्वृषपर्वा विशोदनः वर्धनो वर्धमानश्च विक्तः स्तुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपः शिवविष्टप्रकाशनः ओजस्तेजो निधिधर प्रकाशात्मा प्रतापनः वृत्तस्पष्टाक्षरो मंत्र चंद्रासु भास्कर द्युतिः अमृतांशुद्भवो भानु ससबिन्दु सुरेशः औषधं जगदसेतु सत्यधर्म पराक्रमः भूतभव्य पवनाद पवन पावनः कामः कामविकान्द काम कामप्रद प्रभुः युगादिगत युगावद्धो नैकमायो महानसः
अदृश्यो व्यक्तरूपश्च सकस्रजिदनन्दते इष्टो विशिष्टशिष्टेष्ट सकण्डेन विशोषः क्रोधः क्रोधगतर्ता विश्वबाहुर्हीधरः अच्युत प्रजित प्राण प्राणधो वासवानुजः अभां निदर्धिष्ठानः प्रमत्त प्रतिष्ठितः स्कन्द स्कन्दधरो भरतो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेव पुरन्दरः अशोकधारणधारः शूरः शौर्यजनेश्वरः अनुकूल सदा पत्नी पद्मनिवेशः पद्मनाभो रविन्दाक्ष पद्मगर्भशरीरपदे महर्षो वृद्धात्मा महावशो गरुडध्वजः अतुल सर्वलो भीमः समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षण लक्षण्यो लक्ष्मीवान् समिदञ्जयः भिक्षरो लोकितो मार्गोहेतुर्दामोदरः महीधरो महाबायो वेदवाहनमिदासनः उद्भवक्षोभणदेव श्रीकल्पपरमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गमनो गुहा व्यवसायो व्यवस्थान संस्थान सारो ध्रुवः परत्ति परमस्पर्शः तुष्टः पुष्टः सुरेशः रामो विरामो विरदो मार्गो नेयो नयोनयः वीर सत्यमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुतमः वैकुण्ठ पुरुष प्राण प्राणद प्रणव प्रणव हिरण्यगर्भो तृप्नो वाप्तो वायुरदोषजः विदुर्दर्शन काल परमेष्ठी परिग्रह उग्र संवत्सरो दक्षो विश्चात्मौषदक्षिणः विस्तारस्तावरस्तार प्रमाणं बीजमव्ययम् अर्थो महाकोशो महाभोगो महारणः अनिर्विष्टो भो धर्मयो भो महामगा नक्षत्रनेमि नक्षत्रे शमश्यामस्वनीहनः यज्ञयजो महिर्यच्च यतुसत्रं तदाङ्गलिः सर्वदस्यैव मुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुहृदः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुकृतः सुकृते मनोहरो जितक्रोधो वीरबाहुविदारणः स्वापनस्वरसो व्यापी नैकात्मा नैककर्मकृते वत्सरो वत्सरो वत्सी रत्नगर्भोदनेश्वरः धर्मगद्धर्मे शरवचरम् अभिज्ञाता सहस्रासुरविदातार्दलक्षणः गभस्तिनेमि सर्वस्तः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवगुरुः उद्धरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतभूता कवीन्द्रो भूरिदक्षिणः सोमभौम अमृतभः सोमपुरुजित् पुरुषोत्तमः विनयो जय सत्यसन्तो दासार्गस्वादतां पदिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो अमित विक्रमः अंभो निधिरनिन्दात्मा महोदययोऽन्तः अजो महार्ग स्वाभाव्यो जिता मित्र प्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दः सत्यधर्मात्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदनीपतिः त्रिपदस्थितसात्यक्षो महाश्रृङ्गकृतान्तकले महावराहो गोविन्दसुषेण कनकान्तकलिः गुह्यो गभीरो गगनो गुप्तचक्रगाधरः वेदास्वाङ्गोजितकृष्णो दृढसङ्घर्षणोच्युतः वर्णो वारणो वृषपुष्कराक्षो महासनः भगवान् भगवानन्दीवनालिकायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सकृष्णुर्गतिसत्तमः सुधन्वाघण्टपरशुधारणो द्रविणप्रदः त्रिसुर्वदृप्यासो वाचस्पतिरयो निजः त्रिसामासामगसाम निर्वाणं भेषजं विषगे संन्यासकसमस्सादो निष्ठाशान्तिपरायणम् शुभाङ्गशान्तिदर्शा कुमुदकुवलेशयः रोहितो गोपतिर्गोप्ता विषकाशो विषप्रियः अनिवर्तेर्वृद्धात्मा संक्षेप्ता स्वेमगच्छिवः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपति श्रीमदाम्बरः श्रीधर श्रीश श्रीनिवास श्रीलिन्दे श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वक्षस्वङ्गः सदानन्दो निर्ज्योति गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्ति च न संशयः उत्तीर्णः सर्वतः चक्षुरणीशः शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकशोकनाशनः अर्चिस्मानर्चितकुम्भो विशुद्धात्माभ्योधनः निरुद्धो प्रतिरथ प्रत्यग्नो मितविक्रमः कालनेमिन वीरः शौरिशूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशा हरिः कामदेव कामबालः कामेकान्तकृतात्मः अनिर्देश बपुर्विष्णुर्वीरो नन्दो धनञ्जयः
ब्रह्मण्यो ब्रह्मविद्ब्रह्म ब्रह्म ब्रह्मवर्धनः ब्रह्मविद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाकर्मो महाकर्मा महातेजो महारथः महायज्ञो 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 महाअविः स्तव्यस्तवप्रियः स्तोत्रं तुतिस्तोधारणप्रियः पूर्णपूरैरा पुण्यकीर्तिरणामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेदा वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः सद्गति सत्ता सद्बुद्धि सत्परायणः श्रेष्ठः सन्निवासः सुयामः भूरावासो वासुदेवः सर्वासुनिलयो निलः दर्भः दर्भदो दृप्तो दुर्धरोजापराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्देवमूर्तिर्मूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः सतमूर्तिः सदानः एकोनैकः समकक्किं यत्तत्पदमनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः स्वर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनागिरिः वीरः विषमसूर्यविलासविरसरच्छलः अमानीमानो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृते सुमेतामेतजोधन्यः सत्यमेतातराधरः जो विश्वोदुदितरः सर्वशस्त्रं वदाम्बरः प्रक्रहो निग्रहो व्यग्रो नैकः शृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्ति चतुर्बाहु चतुर्व्यूह चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्वेद विवेकवात् आवर्तो निवृत्तात्मा सम्पत्तिः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिहा सुभांगोलोकसारंग सुदन्तसुन्दवर्धनः जिन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्नाभस्रोचनः अर्को वाचशृङ्गी जयन्तः सर्वविजयी सुवर्णबिन्दुरशोभ्य सर्ववागीश्वरेश्वरः महाकुटो महाकुटो महाभूतो महानदी कुमुदकुन्दर कुन्द पर्जन्य पावनः अमृतांशो अमृतवभु सर्वज्ञ सर्वतोमुखः चतुर्धामनः क्रोधोन्ब्राच्चात् चान्दूरान्ध्रनिषूदनः सहस्रार्ची सप्तजिह्वा सप्तैका सप्तवाहनः अमूर्धको अचिन्त्यो भयनाशनः अनुर्वृषस्तूलो गुणो महान् अधृतस्वस्य प्राक्वंसो वंशवर्धनः पारबद्धकलितो योगी सर्वकामतः आश्रमः समनक्षामः सुपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमैदादमः अपराजित सर्वसको नियन्ता नियमो यज्ञः सर्ववान् सात्विक सत्य सत्यधर्म परायणः अभिप्राय प्रियायोग प्रियकेत्रीवर्धनः विहाय ज्योति सूरज विभु रविर्विलोचन सूर्य सविदान विलोचनः अनंद हुदभुक्खा सुगतो नैकतो ग्रजः अनिर्विण्णः सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनातनतमः कपिलव्ययः स्वस्ति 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 दक्षिणः अरौत्रकुण्डले चक्रे विक्रमोर्जितशासनः सप्ताधिक सप्तदक शिशिर सर्वरीकरः अक्रूरवेशो दक्षिणाश्रमणाम्बरः विद्वत्तमो वीरभय पुण्यश्रवणकीर्तनात् दुष्कृतिका पुण्यो दुःस्वप्नासनः वीरः रक्षणसन्दो जीवन पर्यवस्थितः अनन्तरूपो अनन्तश्री गमनमन्वयापकः चतुरस्रो वीरात्मा विदिशो दिशः अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी श्रीरोरुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारयो पुष्पहास प्रजाकरः ऊर्ध्वगः सत्पदाचार प्राणद प्रणवपणः प्रमाण प्राणलय प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेगात्मा जन्म मृत्युजरादिका भूर्भुवस्वस्तरस्तार सविता प्रजामः यज्ञो यज्ञवरियज्ञो यज्ञांगो यज्ञवाहनः यज्ञभर्तज्ञ यज्ञभर्तज्ञसाधनः यज्ञान्तर्यज्ञगुह्यमन्नमन्नादयेव च आत्मयोनि स्वयं जातो वैगानसामगायनः देवकी नन्दन श्रेष्ठपावनासनः वृन्नन्दकी चक्रे शान्तधन्वाधराधरः
तथांगपाणिरशोभ्य सर्वप्रणायिता श्री सर्वप्रणायिता ओम नमः इति वनमालिकते सांगी संगे चक्रे जनन्दकी श्रीमान नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु वनमालिकते सांगी संगे चक्रे जनन्दकी श्रीमान नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु वनमालिकते सांगी संगे चक्रे जनन्दकी श्रीमान नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु इति तं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः सहस्रं यहितं शृणुया नित्यं यज्ञाभिपरिकीर्तयेत् नासिबं प्राप्नुयात् किञ्चित् सौमत्रेह जमानवः वेदान्तको ज्ञानस्य क्षत्रियो विजयी भवेत् वैश्योधनसमस्य शूद्रस्वमवाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्मं मर्तार्थी चाप्नुयात् कामानवाप्नुयात् कामी प्रजाप्ति प्रजा भक्तिमान्य सदोत्थाय सगतमानसा सकलसंवासुदेवस्य नाम्ना वेदप्रकीर्तयेत् ऐसा प्राप्नोति विफलं याति प्राधान्यमेव च अचलं शिवप्नोति वीर्योत्तमम् नभयं किञ्चिदाप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति भवत्यरो दुतिमान् भररूपगुणानिधा रोगार्थमुच्छेदबन्धनात् भयामुच्छेदविनस्तुच्छेदापतः दुर्गाष्टोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण सर्वपापविशुद्धात्मा याति ब्रह्मसनातनं न वासुदेव भक्तानां शुभं विद्यते क्वचित् जन्ममृत्युजरा व्याधि भयं नैवोपजायते इमं विशेषदेवं जगद प्रभुवयं जरन्दिये पुष्कराक्षं न ते यान्ति पथा भवं न ते यान्ति प्रहाभव ओं नमः इति सुनुवाच पत्र विशालाक्ष पद्मनाभस्वरोत्तम सोऽधिमिच्छति पाण्डवा श्लोकमेकेन श्लोकेन स्तुत एव न संशयः स्तुत एव न संशयो नमः इति वासनात् वासुदेवस्य वासिदं भुवनत्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोऽस्तुते वासुदेव नमोऽस्तु नमः इति पार्वतीवाच श्रीरामाय विष्णोर्नाम सहस्रकं पंडिते पंडिते नित्यं प्रभो ईश्वरोवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम वराननो नमः इति उवाच नमोऽस्तु नन्दाय सहस्रमूर्तये सहस्रपादाय शिरोरुबाहवे सहस्रं मे पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः श्री सहस्रकोटियुगधारिणे नमः इति संजय उवाच यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतेर्वाणीर्मम श्री भगवानुवाच अनन्याच्छिन्दयन्तो मां ये जनाः परिभाषते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे आर्ताभिषण्णां शिथिलां
पीता घोरेतवद्यासु वर्तमानाः सङ्गीत्य नारायण शब्दमात्रं विमुक्तदुःखा सुखिनो भवन्तु कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि।